होगे बहिनी मोर सन, लेकिन ना फड़रे फड़र बजात अपन नाक ला। ये रोगहा अपन तो सोवत हे, मोला सोवन घलक नहीं देवत हे। आई, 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 आई। ये रोगहा के मारे ना मोर कहीं नहीं चले बहिनी, अतना जोर से किकियाथे, मैं खुद अकबका जथों बहिनी, का होगे मोर सन अइसे कहिके। ये भड़वा उड़तिस ते। आई, बड़का दाई, बिहने होगे का वो, आय? हव रे रोगहा, बिहने होगे, त ते का बिहने हो कइसे करबे? सोवा ना, चल जाबे रे भड़वा। आई, बड़का दाई, बिहने होगे का वो? अरे बेर्रा तोला कइसे समझाओं रे, बिहने होगे कहिके, ये भड़वा ह ना उठे के नाम लेथे, बिहने त होगे, अउ कइसे करबे? इही कति पूछत हूँ बड़का दाई, काबर हमर घर तो दू ठन कुकरी हे, वो सारे मन कइसे ना चिल्लात नहीं हे कि बिहने होगे अइसे कहिके, बीड़ी उड़ी पी के सारे मन कोनो डहर घोंडे होही वहू मन ह। ते कुकरी मन ला चिल्लाय ल कहिथस रे, कुकरी मन ह जाड़ के मारे अंडा नहीं दे सकत हे, वो बेचारा मन कहाँ चिल्लाही? बने कहत हस, सारे मन ला देखे रहूं बबा के दू ठन बीड़ी धर के वही कोंटा डहर जात, सारे मन पियत पड़े होही सब एती तेती। त बड़का दाई, बिहने होगे त जा ना वो मोर बर चाय बना के ला ना। वाह रे रोगहा, अतना जाड़ में मैं उठों तोर बर चाय बनाय बर? मैं नहीं उठों, मैं कतना जाड़ लगत, कपकपासी लगत हे, भड़वा नहीं तो, तिही जा बना पी ले। जा ना वो बड़का दाई, एकदम के तहूँ हा उठते सबर गदर गदर वो काम उम ला करते ते, तहूँ एकदम सोए बैठे हस। वाह रे रोगहा, मार नहीं पड़त हे तेखर होही तोला, है नहीं? रुक ना, मैं तो मुरई तक खास तो हूँ, रुक, अभी ना तोला उठवात हूँ मैं ले, हाँ, रुक बे, जब पादहूँ ना तब तोला पता चलही, रुक तो रे, हैं, हैं? ये दई, ये दई, ये रोगहा मार डरिस वो, मार डरिस वो, ये रोगहा वो, पदरा गतर के हे वो, एकदम रोगहा ना, अइहर खाल हे, अब कटकट ले, अब पादत रोगहा, शरम उरम तो नहीं आय एला। काय शरम बड़का दाई, ए ह ना, अइहा करे लगथे वो, एकदम चद्दर उद्दर ल ना एकन गरम करे बर, तेखर सेती एकन कर देथों ए दे। तहूँ बड़का दाई उठत नहीं हे, त एकदम तहूँ बने लगत तइसे लगथे। काला नहीं उठबे रे रोगहा, हैं? नाक के सबो बाल ह झर गे, तोर धुआं के मारे, अउ अलग से मोर माथा घलक पिराथे, मोला उठन दे रोगहा सन, नहीं तो अकबका जहूँ मैं हा। उठ गे त बड़का दाई मोर बर चाय नहीं बनाबे वो, जा, एकदम मंझनी मंझन होगे, चल तो जल्दी बना। वाह रे रोगहा, रोगहा, सब झन जाके लइका लोग मन हा, अइहा उहा करे काम बुता उता करे चालू कर दे, अउ हमर घर कुकुर ला देख ले, परे छे चिटिया। फेर वही दे बड़का दाई, फेर मोला काय काय कहत हस, ते अपन काम ला कर ना वो। वाह रे रोगहा, अब गोबर माटी ल कोन निकालही, हैं? भैंसी उसी के गोबर माटी ल कोन निकालही रे रोगहा? मैं नहीं निकालंव ओला, अभी तो एकदम ठंडा होही, मैं नहीं जाऊँ मैं ओती। देखत हस ते भड्डू ला, वहाँ ठंडा लगे, अभी तो मस्त गरम गरम हगे होही रे रोगहा, टप टप धर के फेंक देते घलोक। मोर निपोर नहीं जाए ओती, जब तक मोर बर स्वेटर नहीं लेबे तब। हाँ, मैं बता देथों, मोर बर कोट वोट लेबे अच्छा से पहिन के जाहूँ तहन, जान नहीं लगे एको कन मोला तहन। वाह रे रोगहा कोट पैंट वाले, हमर बखत ना, हम हा एक ठन कनचप्पी भर ला बांध के ना, हम पूरा रात भर कमा देत रहेन ठाड़ जाड़ म। अबे रोगहा ल देख ले, ठाड़ जवान ले भकवा बक के होगे, तभो ले वहाँ जाड़ लगत हे, कोट वोट लुहूँ कहिथे। चल उठ, भड़वा नहीं तो, मैं जात हूँ, मैं काम बुता घलक करे लगही मोला। ये दादा, चल दिस का डोकरी हे रे। कइसे रे टुरा, ते बिहनेच ले उठ के का करथस, तेला बता पहिली मोला। मैं ना भाई नंदू, बिहनेच ले उठथों, अउ ना अपन कुचुर कुचुर एक कन काम उम ला करके ना मैं निपटा जाथों भाई। अइसन में ना, मैं ना एकन बिजी हो जाथों ना भाई, तेखर सेती ना तोला नहीं मिल पावों ए डहर में हा। सारे मतलब गांव भर में मैं ठेलहा हों तइसे लगथे रे, सारे कोई दिखबे नहीं करे। उसन बात नहीं है भाई नंदू, ठेलहा महूँ हों, लेकिन कइसे करबे, ठेलहापन में देखाव नहीं, ये मोर अलग वाला स्टाइल है, मालूम तोला? तैं नहीं समझस बे साले, तोला भी मालूम है कि नहीं मोर बारे में। वाह रे सारे चिरपोटी के टमाटर, तोर बारे में नहीं जानहूँ रे सारे। साले तोर छट्ठी में खुद मैं ही चाय बांटे ल लगहूँ, सारे देखत हस काय काय बोलत हे। बाबू तैं मोला मत सिखा, गांव में जतना टूरी है ना सब मोर ऊपर है, हाँ मोर सेटिंग है सब, मालूम तोला? सही भाई, पूरा तोर पहचान में भाई। अबे तैं ह मोला का समझत बे, ओ दिन टूरी बिमला ह, नहीं नंदू मैं तोर बिन नहीं रह सकूं नंदू, मैं नस ला काटत हूँ नंदू, ऐसे कहे। मैं कहों तैं नस वस मत काट भैया, तैं घर जा, अउ 2 किलो ना मोर तरफ से आलू ले जाबे कहों, त ओ टूरी ना आज बने दे रांध पीन के बने खात हे जाने। तैं बे मोला एकदम आराम से समझत बे जी। साले बाबा बड़े बड़े आदमी मन ला तैं हा मार धोर के साले ती मैं बैठे हूँ। तैं ह मुहिल का के बतात हस यार, तहूँ आइडिया वाइडिया ऐसे करके। भाई नंदू मोला एको कन मालूम नहीं रहिस भाई, ये सब चीज तेखर से बोल परों भाई, माफी होगे भाई, माफी होगे। ये काय माफी होगे, माफी होगे रे? अबे गलती होगे, गलती होगे बोलथे जानेस। हाँ भाई, हाँ भाई, गलती होगे भाई, माफ कर दे भाई। हाँ भाई, गलती होगे भाई। अच्छा वो सब चीज ला छोड़, ये साले चीज कहाँ बे भोगला है? साले बड़े बिहने ले दही रहा राजा, अब दिखबे नहीं करत सारे कति गे हे ते। गे होही साले कोनो डहर खोपचा उपचा म। साले बड़े बिहने तो चार रोटी खा कोनो डहर घूमत होही सारे। चल तो पता लगाबो घर डहर जाके ओखर। हाँ चल तो रंग जमाते हैं। देखत रहिथंव तोला, को जनी का होगे मोला, देखत रहिथंव तोला, को जनी का होगे मोला, मया होगे रे भोभला तोर से, मोला भारी मया होगे तोर से। बांटी के मया हे मोला, बांटी सन करहूं मया, बांटी सन करहूं मया, बांटी सन करहूं मया, दिन भर मैं हा खेलहूं बांटी ला, बांटी बिन नइ रहा सकंव मैं हा गा। चला जाबो भोभला बजा घर गा, भोभला ह दिही हमला 150 बांटी गा। चलो चलो भैया नंदू, चलो चलो, ताक धिंग धिंग, ताक धिंग धिंग, ताक धिंग धिंग, टुम धिंग धिंग टुम। जेन जेन चैनल में नवा होही संगवारी हो, लाइक कमेंट तो सब्सक्राइब कर दो। भैया के हो एकदम लेट करत हो। ए देख ना भाई, गोबर उबर बीने बर आ हो यार। भैंसी जान मारे वो, चढ़ती जवानी भैंसी जान मारे। आधा जवानी है भैंसी के गोबर फेंके में, आधा जवानी है भैंसी के गोबर फेंके में। भैंसी पड़वा असन खेले हों मैं ह, अब एती तेती मैं ह कैसे करंव मोला समझ नहीं आए। अरे भैंसी अउ पड़वा के गोबर फेंके में मोला समझ नहीं आए। यार सारे भर जवानी घला का का करे लगथे गा, देख ना सारे ह, कहीं समझ नहीं आएगा ही मारे सब। साले हम हा भैंसी के गोबर उबर ला फेंकत हन, एती जाड़ मुड़े के मारे एकदम अंधियार लग गे हे, अउ सारे समझ नइ आत गा हमला काय होवत ते। चल ददा, ये वाला काम ला जल्दी निपटान दे, भैंसी उसी के गोबर उबर मन ला फेंकन दे, अउ तुरंत निकलन दे कोनो डहार। सारे ल बांटी वांटी खेले जाना हे, अउ काय करना हे बंदा जिंदगी में। चल ठीक हे बा। ये भाई भोभला, हवस का रे घर में भोभला? कइसे बे चिरपोटी, कइसे नइ निकले बे भोभला? सारे कदे डहर गे होही ते? गे होही साले कोनो डहर खोपचा डबरा में मछरी उछरी पकड़े बर। आहा जाड़ में सारे घर के हे। हव, बने कहाथस सारे, अतलंगहा बनित हवे। काय रे भाई रे, तुमन कइसे हो रे हमर घर रे? बताओ, कइसे होइस रे? अबे तोला पूछे ला आन बे, कइसे बिहने कन नइ आय रे सुडहर अइसे कहिके। सारे हो, तोर बिना कहीं मजा ही बे हमल बे, ते तो हमर भाई हस ना। मैं तो का बताओं भाई मोर दुख ला, साले बिहने ले उठथों, गोबर माटी फेंकथों, तब बछरू उछरू मन ला एती तेती निकालथों, भैंसी मन ला पेरा देथों, अइसने खप जाथे भाई जिंदगी मोर। त मैं कहाँ तुंहर सन बांटी खेले ला, बता ना मोला। हाँ भाई, तोर हालत ला देख के समझ आथे। चल ना तो तरिया डहर जाथन नहाए खोरे बर, तहूँ एकदम चिटियाए बक के दिखत हस। चल आबो उही डहर ले नहा के। नहीं रे भाई रे, अभी ओती नहीं जान, आहा जाड़ में कहीं नहाए जाबे बंदा, नहीं जान सारे, छोड़ अभी। वाह बइहा गतर के, मस्त आगी उगी बार के नहाबो ना, मजा ही सारे एकदम। बोले आगी के ताप ला तापबो, ओखर बाद ना अच्छा कूद कूद के नहाबो सारे, चल चलथन। अरे हाँ यार, यहू बने हे सारे ला, आगी के अंगरा ल तापबो, अउ उत्ता धुर्रा नहाबो सारे ला। हाँ हो ले त चलो, अउ का देखथो बोटर बोटर, चलो त मोला। त कहीं साबुन सोडा धरबे रे, धुन चल लेबे इसने गदर गदर। साले एक तो मोरे साबुन ला पूरा घस घस के नहाथो, मैं नइ दंव भाई तुमन ला, तुमन धरो भाई अपन ला साबुन ला, हम नइ जानन। तैं जानथस भाई गरीब गुंडा आदमी मैं हा, मैं कहाँ के साबुन ला लावं बता ना, पैसा नइ हे भाई हमर घर में, कहाँ के लावं बता ना भाई। अबे भाई त तोर बड़का दाई नहाथे तेन वाला ला ना भाई, बहुत नहात होही ना साबुन में, वही ला भाई, हम नइ जानन हम हा। अरे वो खुद का बड़े जट पखरा वाला साबुन में नहाथे रे, करिया कलर के, वो अलकरहा महकथे सारे, मैं नइ लेगों ओला। मैं हा ना भाई तोर साबुन में नहाथों ना भाई, त एकदम उज्जर उज्जर लगथे भाई, एकदम ममहाथे। ओकरे सेती ना भाई एकदम घस घस के नहाथों तोर साबुन में, जानेस। तभे कहिथों सारे साबुन ह कइसे जल्दी जल्दी बढ़ाथे कहिके। एती सारे मन ह घस घस के नहावत हे। तुंहर तती साले मोर दाई ददा मन मोला खिसियाथे कि 2 दिन होथे कइसन घोर डरथे साबुन ला अइसे कहिके। मैं नइ दंव भाई, तोर बड़का दाई ल बला तैं हा। रुक रे सारे, बलात हों। बड़का दाई, आ तो वो, ए बड़का दाई। का रे बेर्रा, कार चिल्लाथस तैं मोला घेरी घाव? चुपचाप जा ना, तैं काय करत हस, तोर मुंह ल टार नहीं मिलने। बड़का दाई, मोला साबुन लेबर तो पैसा दे दे वो, जेन में टूरी मन के फोटो रहिथे, तेने साबुन एकदम ममहाथे सारे ले, लाली लाली बक के, उही ला ले बर एकन पैसा दे दे वो। वाह रे भड्डू, एती हमर जवानी खप गे, वो पखरा का साबुन ला चुपर चुपर के नहाए में, अउ तैं वइहा करबे रे, हैं? वाह टूरी उरी मन के फोटो रहिथे, तेन वाला साबुन में नहाबे, पड़ी नहीं रोगहा तोर गाल ला, तबे दांत ह झर जही अउ। मोर चुंदी मन ह ना बड़का दाई पूरा लटिया गे वो, तोला ना एक नंबर टूरी मन के फोटो रहिथे ना, तेन वाला साबुन में नहाहूं ना त पूरा झरझर ले ना फरी हो जही कहिके ना नंदू भाई बतात हे, तेखर सेती कहात हों वो, लेके दे देते तइसे कहिके। रोगहा के मुड़ म चुंदी का चुंदी नहीं, देख ले काय बड़े बड़े गुठियाथे। भग रे रोगहा, चल मोला जान दे एती ले, तोर सन फालतू बहस करे बर हों रे रोगहा, हट, तोर मुंह ल टार मेर ले। भग गे डोकरी गदर के, अपन तो खुद 2 रुपया वाला शैम्पू म अपन चुंदी ल धोही घस घस के, अब मोला देख ले, नहीं दिस कहीं कुछु ला। एक काम कर रे भाई भोभला, तोर जिंदगी में भयानक कष्ट हे, चल भाई तैं मोरे साबुन में नहा लेबे, चल तैं उही डहार। हाँ भाई ले त चलो त तरिया डहार, साले नहाबो पहिली, आगी तापबो त नहाबो सारे, चलो। हाँ हाँ चल चल। हाँ एक नंबर लगत सारे रे, रुक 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 बरत हे आगी ह, सारे तापन दे एकदम लहर भर, तब नहाबो सारे कूद कूद के। हाँ भाई एकदम भोभला रग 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 बरत सारे ह, नहाबो अउ कूदबो सारे ला अउ फेर तापबो तहन सारे ला, है नहीं? हाँ हाँ पूरा दिन भर हिच बूता करबो सारे ला, अलकरहा ठेलत हन। अरे चलो ना नहाबो रे, सारे हो, बला लहूं, नहात नहीं हो, मैं अइसने ना घर भग जहूं, हाँ मैं बता देथंव तुमन ला। अबे चिरपोटी तोला जाड़ लगथे धुन नइ लगे बे, मोर समझ नइ आय सारे ह। जब देखबे तब बे सारे का एक ठन नंगा पुंगा बक्का कोट ला पहिने रहिथे, अउ घूमत रहिथे सारे एती तेती। एकर दाई हे ना भाई भोभला, एकर थैली में अंगरा ला ना धरा के भेजथे भाई, तेकर एला जाड़ नइ लगे। देख भाई, तुमन मोर दाई बर आय बाय मत बोलो भाई। हाँ, मैं ह ना भाई, सुबह सुबह ले चार रोटी हकन के खाथों ना, तेखर ना अब बांटी खेले निकल जाथों, तहन ना मोर जाड़े नइ लगे भाई, कइसे ते? अच्छा, देखे रे भोभला, इही एखर ना सेहत के राज हे दादा। तभे सारे ना एकदम टिंगिर टिंगिर एती तेती रेंगत रहिथे। अब सारे ना हमू मन करबो, बिहनेच ले खाबो चाय मुर्रा ला, अउ गाकर रोटी संग, अउ तुरंत बांटी खेले निकल जाबो बिहनेच ले। हाँ भाई, तुमन जाहू, हमर का हे, हम तो वहाँ बिहनेच ले गोबर माटी हेरबो। अउ का बे, ते उही म बियाम कर लेबे। ये सारे मन तो अतने पन करते रही संगवारी हो, ये मन नइ नहा सके आज, ओखर ले मैं नहाय जात हों। अउ वीडियो ल इही मेर खतम करत हन, अउ वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कमेंट सब्सक्राइब कर दूहू। अब मैं जात हों तरिया म कूदे बर चभरांग ले। हव ले त संगवारी हो, वीडियो ल इही मेर खतम करत हन। ये सारे हे ना बूढ़ी उड़ी त झेंके उके बर तो घलक जाय लगिस। ले चलो त इही मेर खतम करत हन संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में।